अरे बाप रे। अभी हमन चल देबो ना, मैं चल दूं तर। 14,000 में मतलब एक ठन गिम्बल आतिस, मोबाइल गिम्बल। ये देखो संगवारी हो, काम के चीज ज्यादा जरूरी संगवारी हो। जय जोहार संगी हो, आप मन देखत हव सीजी रितेश पूर्णिमा ब्लॉग यूट्यूब चैनल। संगवारी हो, स्वागत है हमर आज के ब्लॉग वीडियो में। तो संगवारी हो, हमर गांव में बहुत, बहुत नहीं, कम पानी गिरत है, लेकिन सिटी सिटी पानी गिरत है। अउ संगवारी हो, इही सिटी सिटी पानी में हमर खेत डोली मन ह भरावत भी नहीं है। ये जो भराए ना संगवारी हो, वो छिपरानी पानी हरे। अउ जो ये डोली है, ये डोली है, वो तो संगवारी हो, काबर कि ये ना संगवारी हो, रोड तीर में, तेकर वजह से भराए हे, काबर रोड के पानी मन इही में आवत हे, अउ पूरा गांव के पानी मन इही डहर ला आवत हे, तेकर वजह से ये भराए हे। त मैं यहाँ संगवारी हो, ये डोली में संगवारी हो पानी चालू करे बर अउ आप मन ला दिखाए बर कि आज के मौसम ह कइसे हे। त संगवारी हो, 2 दिन हो गे भाई, इसने हे, सिटी सिटी पानी गिरत हे, बढ़वे नहीं करत हे पानी ह। अउ का बोलथे, सबो साइड यही माहौल हे किथे, जो भी, लेकिन पानी जे साइड गिरत हे संगवारी हो, तैसे बनेच गिरत हे, हमर डहर तो गिरबे नहीं करत हे भाई। ए वीडियो के माध्यम से संगवारी हो, जेन संगवारी मन मोर वीडियो ल देखथा, वो संगवारी मन के बहुत बहुत आभार हे। अइसने प्यार, सपोर्ट अउ मया दुलार बनाए रखो संगवारी हो। त वीडियो में आगे बने रहू, का होथे, का नहीं होवय, अउ का करथन, का नहीं करन, तेन ला आप मन ह जरूर देखो। त संगवारी हो, देखो, रेनकोट वेनकोट पहिन के मैं ह दूसर डहर के खेत आए हंव, ओ डहर पानी भरत हे ना संगवारी हो, रोपा मन बाढ़ गे हे, त 8-4 दिन म जो भी हे लगाए के चालू होही, तेकर वजह से देखे ला संगवारी कि पानी छोड़े रहे संगवारी हो, डहर बोर के भराए कि नहीं भराए, अउ मुही मन ला बांध लेथन संगवारी हो। अउ संगवारी हो, देखो, पानी ह भराए हे, छिपरानी पानी भराए, ज्यादा अकन पानी भराए नहीं हे, दिन अउ रात चलत ना, काहे लेवल भी डाउन हे संगवारी हो, पानी अच्छा दबा के गिरे नहीं, तेकर वजह से भी बोर के पानी ह ज्यादा गिरत नहीं हे, त बनेच कन पानी भरा गे। अतना म संगवारी हो, मताए के काम ह ना हो जाही। ये देखो संगवारी हो, अब तो बोर चलत हे। ये मौसम तो अभी फिलहाल कहूँ आना जाना नहीं होते, काबर अभी खेती किसानी के सरी काम बचे हे ना, तेकर वजह से अगर संगवारी हो हमर खेती किसानी के काम ह कंप्लीट होए के बाद अगर मौका मिलही तो जरूर हमन ह कहीं घूमे बर जाबो संगवारी हो। संगवारी हो, अतका बड़ बड़ तो मोर ख्याल से बहुत झन अतके बड़ बड़ भी लगा देथे भाई रोपा ला, त बनेच पन बाढ़ गे भाई। 8 दिन में संगवारी हो, 2-4 दिन में तक हो जी लगाए के लिए। तो संगवारी हो, आलू के पापा हा गाड़ी ल धोवत हे, पानी गिरत हे तेमा। ए जी, काय करत हे? काय करत हे? कहाँ जाए के तैयारी करत हे गाड़ी ल धो? आपदा को मौके के अवसर में तब्दील कर रहा हूँ। अच्छा। गाड़ी धो रहा हूँ। कैसे यार? हमन खिड़की डहर ला देखत हन संगवारी हो, पानी गिरत हे। हाँ। आ ना, धोआ गे तो। संगवारी हो, पानी गिरत हे, गाड़ी धोवत हन के कहूँ इतरावत मैं जानत हूँ। तहन सर्दी धर ली, तहन पानी में भीगत। वो देखो, कैसे मस्ती करत हे। अभी हमन चल देबो ना, मैं चल दूँ, तहन मोला भगा दी, चल जा, ऐसे के सर्दी धर ली के। अउ अपन इतरावत त अच्छा लगत हे। तैं सियान। अच्छा। ए दे आरुल ह महूँ धोहूँ के हाथ ल देखावत हे। आ ना भाई के होगे तो। ले ना, कैसे करत रहे? संगवारी हो, दिन ब दिन ना एकर एक्टिंग है ना बढ़ते जावत। देखो कैसे सोफा में चढ़ ले। ए देखा, ये चश्मा पहिन तो, पहिन बेटा, कैसे पहिन थे, ले तो पहिन। देखा संगवारी हो, चश्मा खोल रहिस हे, आदे। वाह, आऊ, अरे बाप रे, चश्मा लगा तो खोल रहिस हे। ले लगा न बेटा, हाँ, लगा। लजावत संगवारी हो। ए, देखा संगवारी, एकदम परफेक्ट। अरे गजब। ले तारुल, स्टाइल मार दे। शर्मा गे संगवारी हो। हीरो ल का कम हे? देखत अउ ओकर स्टाइल ल देखा भाई, कैसे करत हे। बड़े बड़े एक्टर मन फेल हे बेटा, ना? है कोई, है कोई से स्मार्ट? हैं? है कोई तो कमेंट करके बताना। नो दे, एकदम एटीट्यूड संगवारी हो, देखो, कोई रिएक्शन नहीं, एकदम हीरो मन करथे ना, मतलब एकदम फेमस होए के बावजूद भी नॉर्मल बिहेव करथे ना, वैसे टाइप के करत। संगवारी हो, हमन आए हन देवर बीजा। देवर बीजा में ना संगवारी हो, हमन सामान ले बर आए हन ट्रैक्टर बर कुछ। काहे ना संगवारी हो, मतई उतई चलही ना, त पाटा लेना जरूरी हे संगवारी हो। हमन बाहर से मांगत रहेन कि ना, किराया मांगत रहेन, त सोचेन ए साल संगवारी हो, पाटा ले लेवन अइसे कहिके। एक बात बताऊँ संगवारी हो, 14,000 में मतलब एक ठन गिम्बल आतिस, मोबाइल गिम्बल, मोबाइल गिम्बल लाहूँ करके सोचे रहेंव मैं ह, लेकिन ये सोचत हूँ कि काम के चीज़ ज़्यादा जरूरी संगवारी हो। त गिम्बल के बदला संगवारी हो मैं ह पाटा ला खरीदत हूँ। काबर यह हमेशा अपन काम आही, उहू काम आही भाई, नहीं आय वाला बात नहीं है, लेकिन यह अपन खेती किसानी में ज़्यादा काम आही संगवारी हो। त ये देखो, ये देखो संगवारी हो, अलग-अलग प्रकार के ना, 5 इंची अउ 6 इंची दू प्रकार के हे संगवारी। ओती 5 इंची हरे सिंगल वाला हे, ए मन 6 इंची हरे संगवारी हो। त दोनों से कोई एक ला डिसाइड करके लेगबो। फाइनली हमारा जो पाटा है वो सेलेक्ट होगे, कौन सा लेना है। 6 इंची वाला लेबो, थोड़ा हैवी है ना, त अब ना ओला फिट करबो। भैया अभी जो दे वाला सेलेक्ट करे ओला निकालिस हे ट्रैक्टर में, त अब ना हमन फिट करके बिल will कटा के संगवारी हो चलते। कतना पड़िस संगवारी हो ये मन ला आप मन ला बाद में बताथों मैं, पहली अभी जो काम है ओला कर लेबो। ये देखो संगवारी हो, पाटा जचत कि नहीं, कमेंट करके बताओ। संगवारी हो, यहाँ ना हमन ह अपन चड्डी ला भी लेगे रहेन ना, तो अच्छा हैवी है, तेकर वजह से हमन ना यहाँ पाटा ले बर आए हन। अउ इहें के एक ठन पाटा संगवारी हो मैं चलाए हूँ ना किराया वाला, त इहें के पता बताइस, तेकर वजह से ना यहाँ ले हन हमन। यहाँ सबो चीज़ बनथे, ट्राली, चड्डी, हैरो वगैरह, रोटावेटर, सब चीज़ बनथे, ए टू जेड संगवारी हो। संगवारी हो, पापा ला त लेके मन रोटावेटर है, लेकिन का करबे, पैसा कौड़ी नहीं है, तेकर सेती नहीं लेवत हन। बहुत सारा दे रोटावेटर है, ट्राली मन के रिपेयरिंग होथे, नया ट्राली भी बनथे, लेजर मशीन है, हर चीज़ सामान है संगवारी हो। सेडिल वगैरह भी है, वो देखो। ओकर ना क्रॉस जल्दी खवाथे। अच्छा हाँ, ये तो डबल, ये 7 फीट हरे ना भाई? ये संगवारी हो 7 फीट हरे। देखो अलग अलग, इहू में अलग अलग कैटेगरी आथे का? ये ऑरेंज वाला अलग अउ लाल वाला अलग, किस कलर बस के है कि नहीं? हाँ। हाँ, हाँ, नीला शायद भी आथे का? मैं देखे हूँ। हरा। अच्छा। तो संगवारी हो, बिल बनवा के आगे हन, हमन ला पाटा ना संगवारी हो 6 इंची हरे, अउ ओकर वजन 1 कुंटल 75 किलो हवय। त पूरा संगवारी हो, का बोलथे, 16,500 रुपया लगाइस हे, एकदम फिक्स रेट हे, कम ज़्यादा तो नहीं। बहुत दिन के संगवारी हो बात करके चलत रहे। त चलो संगवारी हो, बिल तो कट गए हे, अब चलथन घर। संगवारी हो, फाइनली हमन घर पहुँच गए हैं। 1 घंटा के लगभग रास्ता रहिस हे। अउ ना, आज टाइम जो सिटी है ना साजा हमर, धीर लगा के लाए लगत रहिस संगवारी हो, काबर कि बहुत लंबा है, 9.5 फीट है ना, तेकर वजह से कोनो ला पकड़े मत या ये मत करे, काबर भीड़ इलाका में धीर लगा के ला संगवारी हो। अउ रोड भी ना उतना चौड़ा नहीं है, तो संगवारी हो धीर लगा के ला ना, त आगे। त चलो संगवारी हो, एला अभी निकालथन। संगवारी हो, देखो फाइनली ये अपन जगह में रखा गए हे। अभी का है, मताए वताए बर जाबो ना, त अभी इही जगह रखे हन। संगवारी हो, कैसे दिखत कमेंट करके बताओ।